बंदौं दशरथ राज। मातु पिता गुरु स्वामी सज्जन, बंदौं संत समाज। नीरे ग। प म ग। नी रे ग म प। रे ग। नी रे सा। या कुण्डेन्दु तुषारहार धवला। या शुभ्र वस्त्रावृता। या वीणावरदा। या श्वेत पद्मासना। या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग। प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग, प म ग रे ग नी रे ग, ग रे प म ग। ग म ध नि म ध नि सा रे सा नि ध प म ध प म ग रे सा। ग म ध नि म ध नि सा रे सा नि ध प म ध प म ग रे सा। ग म ध नि म ध नि सा रे सा नि ध प म ध प म ग रे सा। ग म ध नि म ध नि सा रे सा नि ध प म ध प म ग रे सा। प म ग रे ग नी रे प म ग रे ग नी रे प म ग रे ग नी रे प रे सा। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। मैया हो, मैया हो, अचरा के छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के छैया हो। मैया हो, मैया हो, अचरा के छैया हो निर्मल मति, दे दे ब्रह्म दुलारी, हो निर्मल मति, दे दे ब्रह्म दुलारी। माँ। सरस्वती मैया सुमरी सुमरिया तोर पैया हो, वीणा के बजैया सुमति कुमति के गवैया। सुमरि सुमरि लागौं पैया, सुमति कुमति के देवैया। सुमरि सुमरि लागौं पैया, सुमति कुमति के देवैया। हरि ले कुमति धरैया वेद चार। हरि ले कुमति धरैया वेद चार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। झन झनकत वीणा के झनकार। झन झनकत वीणा के झनकार। हो निर्मल मति दे दे ब्रह्म दुलारी। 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 प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। सुजन समाज सकल गुण खानी, करौं प्रणाम सप्रेम सुवानी। छमिहौ सज्जन मोरी ढिठाई, सुनिहौ बाल बचन मन लाई। कहौं कहाँ लगि नाम बड़ाई, राउ न सकहि नाम गुण गाई। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय, यज्ञ भगवान की जय। सर्वप्रथम परम पावन धाम, पावन ग्राम सोनपुरी के पावन भुइयां ल, कण कण ल, समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान, छोटे बड़े लइका जवान सियान, गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता जी कर पावन चरण कमल के छांव में, कृपा दया के छांव में गांव बसे हे। गांव के जम्मो डीह डोंगर देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, समस्त विद्वान नायकगण, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, आधार स्तंभ, कर्णधार, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, कौशल्या भोजनालय के जम्मो भक्तजन, संग संग तीर्थकार, अड़ोस पड़ोस, दूर दराज ले पधारे भगवत कथा के परम प्रेमी, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। समस्त माता पिता नमन भजन ले हृदय से स्वीकार करहू, संगे संग आशीर्वाद प्रदान करहू। प्रणाम करबो तो जरूर, अउ ज्यादा नहीं तो पातर पनियर आशीर्वाद तो मिल ही जाए अउ मिलथे। अउ पांव नहीं परबो त कइसे आशीर्वाद मिल जाही गा? काबर आशीर्वाद कोनो दुकान म, कोनो ठेला म, मेला म नहीं मिले। आशीर्वाद जब बड़े के सामने आके नतमस्तक होगे तब आशीर्वाद मिलथे। हाथ पहिली से लम जाथे आशीर्वाद देने वाला हाथ। आशीर्वाद बाद में निकलथे, जय हो, खुश रहो, मस्त रहो, खाते पीते जीते रहो, राम रस पीते रहो। अइसने तीन चार ठन आशीर्वाद देथंव, मोर परथे त। तो कहिथे कई झन मन, अतेक लंबा चौड़ा आशीर्वाद काबर देथस भैया? अरे, एक आध ठन तो मिलही कम। अइसे बताथंव। सबो नहीं मिलही त एक आध ठन तो मिलही। जय हो, आनंद रहो, खुश रहो, मस्त रहो, खाते पीते जीते रहो, राम रस पीते रहो, त नहीं मिलही एक आध ठन। विश्वास होना बहुत जरूरी। महूं ककरो पांव परथंव त महूं ल आशीर्वाद मिलथे, तो प्रणाम करथन तब आशीर्वाद मिलथे। सज्जनों, एला विचार लगाए हंव अउ अच्छा काम करथन तब आशीर्वाद बिना मांगे भी मिलथे। बिन मांगे मोती मिले, मांगे मिले न भीख। उद्देश्य में लिखाय हे हमर परिचय पत्र में, अनाउंसमेंट होइस हे उद्घोषक मंच ले कि हमर रामायण गाथन तेकर उद्देश्य का हे। उद्देश्य बहुत अकन हे, लेकिन मुख्य रूप से संत दर्शन तो तुंहर दर्शन हे। तो सत्संग लाभ, तो इहां आके बइठ, ओकर बाद सुन, तहले जइसना नहीं सुने, तइसना सुने मिलही, जइसना सोचे नहीं हे, तइसना, हाँ, सुने मिलही। गायन, वादन, प्रवचन, रंग रंग के हाना, रंग रंग के गाना, शेरो शायरी, शेर, कवि, सवैया, दोहा, चौपाई, छंद, सोरठा, श्लोक, जेकर अर्थ, भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ सुने मिलही। समिति अउ कलाकार मन के तरफ ले सम्मान मिलही, बइठे बर स्थान मिलही। ओकर बाद भगवान के महाप्रसाद मिलही। जगन्नाथ के भात को जगत पसारे हाथ, बिना भाग मिलता नहीं जगन्नाथ का भात। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। जइसे प्रवेश द्वार से अंदर आबे, सबले पहले सबके दर्शन मिलथे, जेला दुर्लभ माने गे हे। ये हे हमर रामायण गाय के उद्देश्य, संत दर्शन। काबर जतका बइठे तेमन संत समाज अव, हमन छै झन बइठे तेमन साध समाज, हमन ला साध समाज के नाम से जाने जाथे। अउ कितना सुंदर बात हे, जतका कथा श्रवण करे बर बइठे हव, आप सब ला संत समाज के नाम से जाने जाथे। अउ इही संत समाज में, इही संत समागम में, इही सत्संग में राम के कथा होथे। प्रथम भगति संतन कर संगा, राम भजो सिया राम। प्रथम भगति संतन कर संगा, राम भजो सिया राम। दूसर रति मम कथा प्रसंगा, राम भजो सिया राम। सत्संग तो भगत में प्रथम है, जीवन का दर्पण है। सत्संग तो भगत में प्रथम है, जीवन का नाथा भक्ति सबहिन से, भगवान कहे भक्तिन से। नाथा भक्ति सबहिन से, भगवान कहे भक्तिन से। सत्संग तो भगत में प्रथम है, जीव सत्संग तो भगत में प्रथम है, जीवन का दर्पण है। सत्संग में बैठना चाहिए और सत्संग में राम कथा होवत हे, तेन ला दिलो दिमाग में बिठाना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। बैठे। हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर। संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। जेन ह पहिली संत के दर्शन करे, तेकर बाद भगवान के दर्शन करे। नारद देखा विकल जयंता, लागी दया कोमल चित संता। पहिली संत के दर्शन होय, तेकर बाद ही सही सही भगवान के दर्शन होय। अउ का दर्शन होय, ओकर प्राण घलो ह बाँच गे। तुलसीदास जी तो लिखे हे, सब जानत हव। किन्न मोह बस द्रोह जद्यपि तेहि कर बध उचित। अगर मृत्यु दंड भी दे दिया जाए जयंत ला, तो सजा कम रिहिसे, अपराध ज्यादा रिहिसे। लेकिन, किंतु, परंतु, प्रभु छाड़े करि छोह, भगवान कृपा करके छोड़ दिस, एक आँखी फोड़ दिस, जीवन भर बर छोड़ दिस, जा बेटा, काय नाम ले। हो गे। एक आँखी फोड़ दिस, तो वही खराब रिहिसे, वही माने आने दिखे, जयंत। अब कृष्ण जी की कहाँ ले? ए हर एक नयन के। सुनि कृपाल अति आरत बानी, एक नयन करि तजा भवानी। संत दर्शन के बाद ही जयंत लंका कांड। लंका में होय बूता, है ना? एकर सेती लंका कांड, लंका कांड माने क्षय, अउ क्षय माने गए। गौखरा सियान मन बोले कोनो जमाना म, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, तेन रंग रावण के लंका म दिया ना बाती, जिहां खेले भौंरा बांटी, सब चले गए साथी। लखन श्री रामचंद्र की जय। ये तो इसने आंकड़ा बताया कि 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, अउ ये 72 करोड़ नरांतक मन एक दिन जन्म ले हे, तो लाख ले ज्यादा हे। वो सियान मन अपन चलती धर गोठिया दे। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। तुलसीदास जी घलो लिखे लंका वर्णन में, सूत समूह जन परिजन नाती, अरे गने को पार निशाचर जाति। इहां एके दिन नरांतक मन 72 करोड़ जन्म ले, तो सालाना जनगणना ल कोन बताही? सियावर रामचंद्र की जय। फेर माया नगरी हे। दूसरी बात, उहां सर्वे करे ल कोन जाही? ये संस्था में लंका म कतेक झन होत हव, हफ्ता म के दिन राहेर दार खात हव, हैं? तुंहर टीवी रंगीन हे, धन सादा टीवी हे, के ठन कुकरी चिंगरी हे, कोन जाही सर्वे करे ला? वो जाही तेन तो लहुट के आबे नहीं करे। वो काय सर्वे बताही, ओकर घर के सर्वे लिस्ट ओकर नाम ला काटे लागी। वो सर्वे करे गे हे, तेकर नाम ल एती काटे लागी। कइसे? वो सर्वे करे गिस तेन कहाँ आए हे? तो सर्वे लिस्ट में ओकरे नाम ला काट दे। लखन सिया रामचंद्र की जय। तुलसीदास जी रामायण लिखे नहीं बताए गा, मैं पढ़इया काय बताहूँ? हाँ? तो लंका कांड, ब्रह्मा के बनाए लंका ए, रावण के बनाए घलो नो हे। एक लोंदी माटी नी चघाए रावण हा। हो, एक लोंदी माटी नी चघाए गा, ब्रह्मा बनाए हे। ओकर बबा के ददा हा, अउ ओकर ददा के बबा हा। ब्रह्मा के बेटा पुलस्त, पुलस्त के बेटा विश्वश्रवा, विश्वश्रवा के बेटा रावण। तो रावण के ब्रह्मा जी ह ददा के बबा ए अउ बबा के ददा ए। लखन सिया रामचंद्र की जय। ओके। तीन भाई अपन मन, रावण, कुंभकर्ण, विभीषण, तीनों झन वरदान मांगिन। अउ जबरन नहीं मांगे गा, ओसने अखंड तपस्या करे। रावण घलो सोना मांगिस, कुंभकर्ण घलो सोना मांगिस, विभीषण घलो सोना मांगिस, लेकिन अंतर हे सोना सोना में। हाथ म पहिनथे, नाक म पहिनथे, कान म पहिनथे, त वो ह सोना ए। अउ आदमी सुतईच बुता करत हे, त उहू ह सोना ए। ऐसा सोना भी क्या सोना रे, नहीं कहिथे, ऐसा सोना भी क्या सोना, ज्यादा नींद लेना मौत की निशानी है। ज्यादा सुतने वाला आदमी के शरीर सुस्त रहिथे। हाँ, ढपेलबे त रेंगथे वो। अइसे टोचन दे के उठाबे त उठथे। ज्यादा सुतना नहीं चाहिए। हाँ, रात बिकाले भगवान के कथा सुने हे, त हाँ, 10 के बजत ले सुतना, नंबर नहीं कटे। लखन सिया रामचंद्र की जय। हमर रामायण, हमन ला ते 4 बजे उठे ल कहिबे, जुग नहीं उठन हमन। जब भगवान जानत हे बाबू, ते 2 बजे मंच ले उठे हे, 2:30 बजे सुते हे, हैं? तो कइसे नंबर काट दिही का? हमला पक्का विश्वास हे। अउ नंबर ल मोर काट दिही, त फिर इतना कार्यक्रम मिलबो नहीं करतिस। 16 मंच बुक निपटा के जाबो घर। आज हे, कल हे, परसों हे, नरसों हे, 5 दिन बर निकले हन घर ले। होगे, त 4 चौक 16 मंच होगे, त अतेक मंच मिलतिस कहाँ? अउ कर्म किए जा फल की इच्छा मत करना इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान। मोर परम प्रिय और भ्राता श्री विनोद कुमार, हृदय से बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, बहुत बहुत शुभकामना। चार मंच हे भैया, बिल्कुल आबे, बिल्कुल आबे, विश्वास अउ मजबूत होगे, प्रेम अउ बढ़ोतरी होथे, अउ बढ़ोतरी होथे त उही हिसाब से फिर चढ़ोतरी होथे। नहीं, अंदाज लगा लो ना। प्रेम में जब बढ़ोतरी होही, हाँ, तो टमाटर वाले के चढ़ोतरी होही। सियावर रामचंद्र की जय। अइसे कहिथंव भाई, कई झन मोबाइल में पूछथे, त कतेक लेबे? त मैं उही पूछथंव मोबाइल में, कतेक चढ़ा देबे? तोर अलगऊ चघाबे, कनिहा के ऊपर झन धरे तोर। तैं त एके झन बलावत हस मोला, एके झन, ये तो खैर सार्वजनिक पूरा गांव भर के, कोनो प्राइवेट मंच में बलाथे, घरू सुख दुख में बलाथे, त मैं बता कहिथंव ओला, त तैं एके झन बलावत हस, मैं तो सात झन आबो, हमन हा। तो सात झन के अलगू कहाँ चघा सकबे तैं? प्रेम हे तो, प्रेम हे तो उम्र भर पैसा हे, अउ प्रेम में आदमी अपन जान दे बर तैयार हो जाथे, अउ प्रेम नहीं हे, हाँ, तो दू कट्ठा धान नहीं मिले। लखन सिया रामचंद्र की जय। जय। अतः एक बार बोल के तो देख बाबू, तोर बर जान हाजिर हे। कहिथे त नहीं कहे? सियावर रामचंद्र की जय। तो रावण ह सोना मांगिस, लंका रूपी सोना मिलिस, ब्रह्मा के बनाए लंका। विधि निर्मित दुर्गम अति भारी। आपका तो लगता है बस यही सपना, राम नाम जपना। एला मोला देते का? मैं ह का कथे दूसर करा मांग के लाहूं, तोला कइसे दे दूं? नहीं दंव भैया मैं। अउ कोनो मोला चिन्हा के रूप म दे हे, त रावण पहिली मांगे, अउ मांगे म कहूं नहीं मिले, हाँ, त हन नंगा ले। ए हरे रावण के सिस्टम, जो चीज मांगने से नहीं मिलता उसे लूट लो। ए स्थिति रहिस ओकर। कुंभकर्ण सोना मांगिस, त इकट्ठा 6-6 महीना के सोना मिलिस, तो क्रिया रूपी सोना हे। रावण सोना, लंका रूपी सोना, अउ भक्त विभीषण सोना मांगिस, तो भगवान राम के चरण कमल के भक्ति रूपी सोना, जेने ह असली सोना हे, उही ह खांटी सोना हे, 24 दूनी 48 कैरेट वाले। लखन सिया रामचंद्र की जय। जेन भक्ति रूपी सोना खियावे नहीं, मइलावे नहीं, हैं, सिरावे नहीं, खंगे नहीं, अउ दिन दूनी रात चौगुनी बढ़ते जाथे। त रावण अपन लड़ई भिड़ई में भुला गे अउ कुंभकर्ण ह खर्राटा खवाले हो गे अउ भक्त विभीषण ह लंका मंदिर रिहिस राम के गा, ओकरे पूजा करे हो। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर तहँ भिन्न बनावा। तो भगवान के भजन कीर्तन में भक्त विभीषण लीन हो गए। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। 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 तूने राजा रंक बनाया, तूने भिक्षु तो कुंभकर्ण दोनों भाई ले लेन गा, विभीषण अउ कुंभकर्ण। कुंभकर्ण ह प्राण ल गंवाइस अउ विभीषण ह सरबस पाइस। राम ल पागे, भगवान ल पागे, हैं, चारों धाम ल पागे, लंका के धन धाम ल पागे, अउ सब दिन बर आराम ल पागे। अउ काय पागे? विभीषण अमर घलो हे, अमरत्व पागे। लखन सिया रामचंद्र की जय। जय। कितना सुंदर बात बोले सियान मन ह। जागिस तेन ह पइस, सुतिस तेन ह गंवइस, अघवइस तेने ह रपकइस, अउ पछवइस तेने ह पछताइस। तो सज्जनों, दोहा के क्रमांक, सुनि दसकंधर बचन तब, कुंभकर्ण बिलखान, अउ जगदम्बा हरि आनी अब, सठ चाहत कल्याण। देख, छोटे भाई हा बड़े भाई ल फटकार लगावत हे, काबर? त ओकर करतूत ल देखे, हैं? ओकर करतूत ल देखे। काबर कुंभकर्ण ल जगाए गे हे, व्याकुल कुंभकर्ण पहिं आवा और विविध जतन करि ताहि जगावा। एके दिन के सुत निंदहा आदमी लटपट उठाए लागथे तेन ह। हुदरे। श्री रामचंद्र की जय। श्री रामचंद्र की जय। सज्जनों, तो आज व्याकुल कुंभकर्ण पहिं आवा, तो आदमी के शरीर में छोटे छोटे कीरा मकोरा घलो ह रेंग देथे। तो अब आदमी ल कहाँ पता चलथे? पता चलथे भी तो ओकर शरीर में कोई प्रकार के ओकर माने, हाँ, दवा धक्का नहीं आवे। अरे एक ठन चांटी रेंग दिस जी, तो मोर दे गोड़ ह फ्रैक्चर हो गे, अइसे कहाँ होथे? चांटी के रेंगे में फ्रैक्चर होही गा? त हाथी ल कुंभकर्ण के शरीर बर चांटी च मान ले। माने में का हे गा? गुरुजी मन तो ओसने पढ़ाए हे हमला। मान लो एक सकमान दो है, त मानबे तब वो है, नहीं मानबे त तो जस के तस है। लखन श्री रामचंद्र की जय। मानो तुम गंगा माँ हूँ, ना मानो तो बहता पानी। एला किताब घलो किथे, सफेद के ऊपर काला में लिखा हुआ है, पुस्तक है, अइसे घलो किथे कही जाए। हो गे? तो मानथे तेकर बर रामायण हे, भगवान हे, अउ नहीं माने तेकर बर पुस्तक हे, प्रिंटिंग प्रेस गोरखपुर ले निकले हनुमान प्रसाद पोद्दार के डायरेक्शन में। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, जब कुंभकर्ण उठिस ना, तो ओतका बेर नहीं पिए रहिस बपुरा गा। अउ प्रसंग के हिसाब से बाद में पिए हे, अउ फुल व्यवस्था ओकर बर। ओतका बेर नहीं पिए रहिस, झन मन मर गे। उठ, लड़ई में जाही कि तोला उठाए हंव। बहुत अच्छा बात बोलिस कुंभकर्ण। जगदम्बा हरि आनी अब, वो जगत की अम्बा हो। देख, कहाँ तक के बात करिस कुंभकर्ण, सूत के अभी उठे बपुरा, हैं? ते जगत के अम्बा के हरण करके लंका के कल्याण चाहत हे। गहूं ह त पिसाथेच माता राम हो, गहूं ल पीसथव तुमन ह, त गहूं भर ह पिसाथे, अउ भीतरी कीरा मन काय करथे? ओमन रामायण गाथे। वो गहूं के संग में उहू पिसाथे, तेकर सेती रोटी लसाथे। मजाक नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ। काय भाजी ल अइसे झर्राथव, तो सब कीरा झर जाथे, कोई गारंटी हे? झर्राए के बाद ओकर चेक होथे का भाजी के मशीन में? कतको कीरा मकोरा उही में, हाँ, लपटा जाथे। बने लुसलुस ले चुरे हो, हाँ, तो लुसलुस ले कइसे नहीं होही? ओकर गोठो लुसलुस ले लागत हे। हैं? पत्ता के दू हिस्सा होथे, एक सामने अउ एक एती। त एती ल झर्रा, पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अपना। हो गे? हाँ, अतके आय भाई, वो जिनिस मन नहीं दिखे हमर आँखी मा, तेकर सेती खाथन पीथन, अउ दिखही त देख के कोन माछी ल खाही, देख के कोन चांटी ल खाही, नहीं दिखा तेकर सेती चलत। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ? तो आज कुंभकर्ण बोलिस, क्यों गई वहां पर सूपनखा, क्यों गई वहां पर सूपनखा, क्या काम भला था जाने का, क्या काम भला था जाने का, क्या काम भला था जाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो हरता मन राम भजो। बाप से बढ़कर दुनिया में, बाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर, आज प्रभु जी राम आ गए। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। मन राम भजो, मन राम भजो। नारी जाति ल, महतारी मन ल, बहिनी मन ल, बेटी मन ल एक अकेली कहीं भी आए जाए के नो हे। खतम बात, 100 बात के एक बात। होगे? नारी बढ़ेगी तो विकास गढ़ेगी, तो वो तो ठीक है। हाँ, लेकिन साथ में सुरक्षा ओकर बहुत जरूरी है। शास्त्र में सब बात लिखाय हे माता राम हो, जेन ह एक अकेली कहीं भी गीस, तो कोई न कोई अप्रिय घटना ओकर करा घटे हे। अउ बाकी छोड़, शास्त्र में लिखाय हे, कंस हो गे, हैं? अब अपने घर हे, अपने बर जेल हो गे, आखिरी में तहन खतम खेल हो गे। शंकर भगवान समाधि लगा लीस, अपन ह मइके में जाके आगी लगा लीस। पाना उड़ा के ढेला घूर गे, मोर किस्सा पूर गे, ओती दार भात चूर गे। लगन से रामचंद्र की जय। एकदम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हो गे। माता सती असन एक अकेली गे रिहिस, सुपनखा घलो ह राम करा आ रिहिस आगू म। आश्रय दो मुझको वनवासी, बिधना का पूर्ण उछाह करो, मैं आज्ञा तुमको देती हूँ, मुझसे गंधर्व विवाह करो। ये ऑनलाइन अभी नहीं चलत हे, ऑनलाइन उही दिन के चलत हे। लखन श्री रामचंद्र की जय। मोर गांव कोटवार एक दिन हांका पारिस, कल से ऑनलाइन पढ़ाई शुरू होगा कहिके। ये ऑनलाइन पढ़ाई काय होथे भाई? हम ओसना ऑनलाइन में नहीं पढ़ेन भैया, हम सोझ लाइन में पढ़े हन, अउ जेने लाइन में पढ़ना हे, तेने लाइन में पढ़े हन। तब आज हम सोनपुरी, भीमपुरी, बोरई अउ सिंघौरी के मंच ला अटेंड करत हन। लखन लक्ष्मण के हाथ में भगवान ओकर नाक कान ला कटवा दिस। काबर? एक अकेली गे रिहिसे, एकर से। तो महतारी मन ला, बहिनी मन ला, बेटी मन ला एक अकेली कोनो जगह जाए के नो हे। मइके भेजिस भगवान शंकर ह माता सती ला, दिए मुख्य गण संग तब, ए लिखाय हे रामायण में, बालकांड में। अपन मुख्य मुख्य सेवक मन ला, चार झन ला ओकर संग लगाय हे, जाव एला एकर मइके पहुंचा दव। अकेल्ला नहीं भेजे, भले राम के परीक्षा ले बर माता सती अकेल्ला गिस, लेकिन मइके अकेल्ला नहीं गे। भगवान शंकर अपन समझदारी दिखाय हे, अउ हमन ला सब रास्ता बताय हे। सियावर रामचंद्र की जय। काबर महतारी मन ला, तुमन ला लक्ष्मी माने गे हे। लक्ष्मी माने धन, धन माने द्रव्य, द्रव्य माने दरब। तो दरब के ओकर रखवारी कोन करथे? तो जेन जगह दरब, तेन जगह सरब। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ये बहुत पुराना शब्द हे, किताब पुस्तक में नहीं मिले हे। जेन जगह दरब, तेन जगह सरब। लक्ष्मण ह सरप हे अउ सीता ह दरब हे। ओ सरप ह रहितिस त ओ दरब के हड़प नहीं होतिस। सीधी सी बात, लखन श्री रामचंद्र। वाचा कर्मणा से राम अउ लक्ष्मण के तेहा सेवा बजावे विभीषण, तैं धन्य हस भाई, तोर जीवन धन्य हे, तोर ये लोक वो लोक दोनों लोक धन्य हे। अब मोर नशा बाढ़त कुंभकर्ण विभीषण, मोर नशा बाढ़त भाई, देख ओकर आँखी मुंदाय ल धर लिस। आज भी लहलोट पिए रहिथे ना, ते मन सुते रहिथे, त सुते रहिथे त ओला देखबे ना, त ओकर आधा आँखी उघरे रहिथे, आधा मुंदाय रहिथे। त देखबे त अइसे लगथे, "ए, जागत हे का यार?" जबकि ओकर नींद पर गे रहिथे। मजाक नहीं, मैं टीका करथंव, तेकर सेती बहुत गौर करथंव। हाँ, बहुत गौर करथंव। काबर जइसने बेरा म काम आथे। होगे? तइसे देखबे ना। वो तो अपन शरीर नहीं उठा सके तो कुछ नहीं करे हो। तैं थोड़ा सिचुएशन देखना ओकर। त आँखी उघरे रहिथे ओसने आधा। अउ सब झन जानत हव। हाँ, त वो देखबे ना, "नहीं भैया, जागत तइसे लगथे।" जागत नहीं, सूत गे। जागत के लइका मन भागत हे, अइसे घलो हो जाथे। त कुकुर पीला के आँखी ह 7 दिन म उघरथे कहिथे, बिलई पीला के आँखी ह। ओ दिन तोर आंखी उघरही। बहुत सुंदर बोलथे, लखन सिया रामचंद्र की जय। जय। काबर बाप जानथे, अउ बाप के रहत ले बाप के कमई बेटा ला नहीं जियाना हे। लखन सिया रामचंद्र की जय। जब बेटा के ऊपर जिम्मेदारी आथे, हाँ, त उही दिन आंखी ओकर उघरथे। सज्जनों, तो पिए के बाद भी अच्छा बोलिस कुंभकर्ण ह, पिए के पहिली भी बहुत अच्छा बोलिस। फिर बोलिस रावण करा, हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो। दइसने बूता होना चाहिए, दइसने बूता होना चाहिए। सुनथे तेनो आ जाथे कि सोनपुरी भूमपुरी में रामायण होवत हे, त सुन के भी राम दरबार में आ जाथे, आके अपन सुंदर सत्संग के लाभ ले लेथे। काबर ये जगह में बिना बुलाए आना चाहिए। हम सब ल, तोला हम ल सब ल आना चाहिए भगवान के दरबार। कुंभकर्ण के कहे के भाव हे, हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। ईच में बताना हमर काम, अब वो रस्ता में चलना नहीं चलना तोर काम, हम चलत हन। जय श्री राम। समझ समझ के समझ को समझो, समझना भी एक समझ है, समझे? अब बड़ा कोन बोल रहे हैं? एला शब्द अलंकार कथे, जतका पढ़े लिखे बैठे हो। समझ समझ के समझ को, हाँ, समझो। समझना भी एक समझ है, समझे नहीं समझे, समझोगे भी नहीं, समझाऊंगा भी नहीं। समझाना मेरा काम, समझना नहीं समझना तुम्हारा काम। मैं चलता हूँ। जय श्री राम। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, आज सियान मन समझाथे, अउ सियान मन बहुत अनुभवी होथे। जहाँ न पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि, अउ जहाँ करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। अउ इही बात ल मैं शुरू में बोले हंव, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, नंगत के खेलय भौंरा अउ बांटी। बांटी। तें रावण के लंका में दिया ना बाती, सब कोनो चले गए साथी। ये बात ल महाराज राधेश्याम शर्मा जी अपन रामायण में लिखे हे, राधेश्याम रामायण में लिखे हे, तेने म बोलत हंव। मोला बहुत सहारा मिलथे, बहुत सहयोग मिलथे, बहुत समझे में घलो सरल कथे। से घर का विनाश हो जाता है। पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। सा नि रे नि सा नि ध नि प ध सा नि रे नि सा। यहाँ दुखड़े सहने के वास्ते तुझको बुलाते। यहाँ पूरा खेल अभी जीवन का, तूने कहाँ है खेला? चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। तेरा मेला पीछे छूटा राही, चल अकेला। यहाँ कोई साथ ना दे तो तू खुद से प्रीत जोड़ ले। बिछौना धरती को करके अरे आकाश ओढ़ ले। यहाँ कोई साथ ना दे तो तू खुद से प्रीत जोड़ ले। बिछौना धरती को करके अरे आकाश ओढ़ ले। है कौन सा कहिथे छूटा जाही जग अकेला। तेरा मेला कहिथे छूटा जाही जग अकेला। तेरा मेला कहिथे छूटा जाही जग अकेला। अउ सही में चोरी करने वाला तो चोरी करथे, ओकर दवा धक्का बहुत दूर ले जाथे। ओ फटफटी चोर ह पकड़े गया, राम कुमार। हाँ, बड़े आज घलो कहिथे कतको झन, हैं? तो चोरी एक ह करथे, ठीक है, बात ओकर दवा धक्का बहुत दूर जाथे। कहाँ के? फलाना गांव के। ओ तो गांव उसने का जी, वो गांव ठीक नहीं का, बता, गलती करे एक अउ सजा भोगथे अनेक। कोन समाज के? हाँ, तो ओकर समाज का कथे बदनाम। काकर बेटा हे? दाई ददा बदनाम। काकर भतीजा हे? ओकर कका बदनाम। काकर नाती हे? ओकर बबा बदनाम। कोन मोहल्ला के? तो ओकर मोहल्ला बदनाम। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, बहुत सुंदर बात बोले कुंभकर्ण। बड़े भाई ला छोटे भाई हा फटकार लगाए। जगदम्बा हरि आनी अब, तो बारत आगी म तैं खुदे छलांग लगा डरे। अब वो 95% जर गे, नहीं जर गे 95% का, दू ठन जगह भर ह बाँचे हे। एक विभीषण के भवन ह बाँचे हे, अउ अशोक भले गावत बजावत रहिथंव, भले सुनावत रहिथंव दोहा चौपाई के टीका ला, फेर आधा चेत हमर वो पीली बत्ती डहर रहिथे, पकलावय झन कहिके। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? काबर हरी बत्ती जलते ही कार्यक्रम प्रारंभ, पीली बत्ती जलते ही 5 मिनट शेष, लाल बत्ती जलेगी, चलेंगे अपना देश। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक है, एकर सेती सरसर सरसर 150 की स्पीड में राम कथा निज नाम सुनत जुगल तन पुलक मन, मगन सुमरी गुण ग्राम। कहत कहत हनुमान जी गदगद अउ सुनत सुनत विभीषण गदगद हो गे। अशोक वाटिका म राम कथा होय। रामचंद्र गुण बरने लागा। हो गे। सुनते ही सीता कर दुख भागा। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। सज्जनों, ये दू जगह आगी, आगी नहीं लगे, साक्षात यह प्रमाण है। तो कहे के भाव ये है, आज कुंभकर्ण कहत हे, बरत आगी म तें ह कूद, हाँ, आगी म कूदे के पहिली मोला पूछे रहते, एमा कूदंव ते नहीं कूदंव कुंभकर्ण, कूदंव ते नहीं कूदंव, त वो मेर कुछु बताए रहते। अब अतकन अकन का कथे, सर्वनाश हो गे लंका के, 12 आना बगीचा के नहीं रखवार मन ला हनुमान जी अकेला मार दे गा। कछु मारिसि, कछु मरदेसि, कछु मिलियसि धरि धूरि। अउ कछु माने 4 आना होथे। अब एके लाइन में तीन ठन कछु लिखाए हे, त तीन ठन चवन्नी कतका हो गे? 12 आना तो हो गे। अउ चरन्नी बाँचिन, वो दूरिहा म रिहिन तेन मन ह, लौछारहा परिस तेन मन ह, तेने मन भागत भागत गिन। जान दे महाराज, जान दे महाराज। त मैं काबर जान दूहूँ रे, अइसे रावण ह, मैं काबर जान दूहूँ? नहीं, ओसना नहीं कहत हन महाराज, अइसे। बेंदरा हे महाराज, बेंदरा हे। कतेक बड़े हे रे? बहुत बड़े हे। त रखवार मन कहाँ हे रे? ओमन उहें पड़े हे। बिकट परे हे महाराज, बिकट परे हे। का परे हे रे? बेंदरा के पिटान परे हे। त पिटान काला परे हे? त उही मन तो उतान परे हे। अउ कइसना परे हे रे? त ढेकना चपक देथे तेन ह। अउ दू झन निशाचर मन ल धर के कोनो धुर्रा म मिला दिस, कोनो जांगे म रगड़ दिस। दू झन निशाचर ल धर के, चेथी ल धर के मंजीरा बजा दिस। ठीक नीक बुक बाय, खड़े रही सोच बाय, पर जही चाँय चाँय, शुरू तहाँ काँय काँय। माने इतना कुरखुन मात गे लंका म, एके झन हनुमान जी गिस तेन ह मातर करके आ गे, त सबो के सबो बेंदरा मन जाही त ओमन चातर करही त नहीं करही? लखन सिया रामचंद्र की जय। हाँ। ये बात ला कुंभकर्ण बोलत हे। अतका सर्वनाश के बात तें मोला पूछत हस, तें अच्छा काम नहीं करे। नगर घर द्वार को बचा लीजिए, नगर घर द्वार को बचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए, जचा लीजिए हो। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई, उनका अभी से सुधार कर लो भैया अपनी भूल का। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। बिठा लीजिए, बिठा लीजिए। बिठा लीजिए, बिठा लीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। ओ। अच्छे बुरे कर्मों का फल मिलेगा प्रमाण है, विधि के विधान में तो कर्म ही प्रधान है। अच्छे बुरे कर्मों का फल मिलेगा प्रमाण है, विधि के विधान में तो कर्म ही प्रधान है। प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा, सा ग रे म ग प म ध प। सुख सुयश गति मति का वहाँ ही कल्याण है, देश राज घर जहाँ पर नारी का सम्मान है। सुख सुयश गति मति का वहाँ ही कल्याण है, देश राज घर जहाँ पर। लौटा दीजिए, लौटा दीजिए। लौटा दीजिए, लौटा दीजिए। जगत माता जानकी को लौटा दीजिए हो। नगर घर द्वार को बचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, अभिमान ल त्याग दे भइया, तें अभिमान ल त्याग दे। तीन चार किसम के मान होथे सियान, मान, सम्मान, अपमान, अभिमान, मान चाहे जनमान। हाँ? कलाकार मन ला, हमन ला मान सम्मान चाही। होगे? ए दे आथन तहन मंच में मस्तक में गुलाल लगाथे, ए सम्मान हे। उठथन ततका बेर देथे, तेन ह मान हे। होत गे मान। कल्याण, राम के भजे में ही कल्याण हे। हाँ, राम सत्य संकल्प प्रभु सभा काल बस तोरी। एला विभीषण घलो बोलत बोलत राम के शरण में गे रिहिसे। सचिव संग ले नभ पथ गयउ, अउ सबहि सुनाई कहत अस भयउ। ठीक है, तो जब तक राम नहीं कहिबे तब तक के तोला आराम नहीं मिले। जेकर तीर में राम है, हाँ, तो उही ला आराम है, अउ जेकर तीर में राम नहीं है तो जान ले जीना हराम है। बहुत बोलिस कुंभकर्ण, अपन जतका ओला बनिस, है ना, वहां तक के बोलबे करिस, सबके कल्याण के विषय में बोले। शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव। एक शब्द मलहम करे, एक शब्द करे घाव। अब जितना ज्यादा बोलहूं अच्छा बात नो हे भइया। अंतिम बार मोला हृदय से लगा ले। आज राम लक्ष्मण ला नजर भर के देखेंव, जी भर के, ससन भर के देखेंव, अउ आज अपन जीवन ला मैं धन्य बनाहूं। अब जात हंव तेन हा, हाँ तो जाहूं ना, हाँ तो दिन लहुट के वापस नहीं आवंव। ओकर बाद तहां राजा रावण हा पूरा बताए ना शुरू मा, फुल व्यवस्था, अपन भाई मन ऊपर अब्बड़ मया करे गा रावण हा। पहले विभीषण अउ कुंभकर्ण के बिहाव करे हे, अब अपन ह बड़े हे। नहीं तो हमर गांव देहात में बड़े के बिहाव पहली होथे, तेकर बाद मंझला के, तेकर बाद छोटे के। सियान मन बात ल गौर करिन। कुंभकर्ण के शादी अउ विभीषण के शादी पहली अपन ह करे हे। दोनों भाई के घर ला पहली बसाए हे। एकर से पता चलथे भाई मन ऊपर कितना प्रेम हे। 6-6 महीना कुंभकर्ण सुते, एके दिन जागे, ओकर बाद भी कुंभकर्ण के प्रति प्रेम कम नहीं हो रहिस। फुल व्यवस्था, करोड़ों घड़ा दारू पीस, हजारों ठन भैंसा ल खाइस, महिष खाई करी मदिरा पाना, गरजा बजरा घात समाना। नशा चघे के बाद फिर चिल्लाए कुंभकर्ण, कहाँ है, दिखाओ राम लक्ष्मण को, मेरे सामने लाओ। हमारे इलाके में आके हमारी बहन की नाक कान वो काटे, उसका हम गर्दन काट देंगे। रावण कथे के दारू काट करिस रे, दारू काट करिस। हैं? कतका काम करथे दारू ह? छत बिछत लाश ल कुटका कुटका हो जइसे तेनो ल, वो पिये रहिसे तेन अकेला सकेल देथे। हैं? तेन ल दारू बंद होही कहिथे, नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। जेन दारू सरकार खुद बेचत, कइसे बंद होही हो? लाखों आदमी जियत ओमा। ये जन पियकड़ू ल कहे सियान ह, काबर इसने पीथव रे? लइका मन काला खाही? तो पिये तेन काय खाथे? मैं पीथंव तभे त खाथे कका लइका मन ह। तो ओमन काय खाथे रे? वाह, शीशी ल बेच बेच के डबल रोटी खाथे। उंकर कर नहीं सकत हे। लखन श्री रामचंद्र की जय। पुनः आप सबके चरण वंदन करते हुए अंतिम भजन, जेन होने तेन होके रही। कुंभकर्ण घलो जाही, अउ एक दिन हमू मन ला जाना हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया घपले घपला हे, माया बीच बजरिया घपले घपला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया बीच बजरिया घपले घपला हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे, बेड़ी अउ हथकड़ी म ककरो कलपना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले, कहाँ भटकबे यम के मुसकी बंधना रे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे, माया माया बीच बजरिया घपले घपला हे। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। शुभ करम अउ दया धरम बर करबे झन मंझन। कोन जानथे कतका बेर कइसन आ पड़े अलहन। आही झींकत ले जाही तोला जमराज जगदूत हा, होके सुजानिक कइसे बन गेच फेर बइहा भूता। आही झींकत ले जाही तोला जमराज जगदूत हा, होके सुजानिक कइसे बन गेच फेर बइहा भूता। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। परहित सरिस धरम नहीं भैया रे, कोनो ला दुख झन देबे होही करलैया रे। परहित सरिस धरम नहीं भैया रे, कोनो ला दुख झन देबे होही करलैया रे। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। चार वेद छह शास्त्र 18 पुराण पढ़ ले, दुख मा दुख सुख मा सुख मिलथे कहूँ पता कर ले। पानी में रहि के मगर से बैर न करना हे। पानी में रहि के मगर से बैर न करना हे। शेर ले बड़े सवा शेर नहला म दहला हे। दुनिया ले तो एक दिन जाना, कहाँ बुचकबे यम के मुचकी फंदना ले। दुनिया ले तो एक दिन जाना सब ला हे। माया बीच बजरिया घपले घपला हे। लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास की जय हो। बोल भाई सब संतन की जय, सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतिये नमः। बोलिए राजा रामचंद्र की। जंगल में रहो या मस्ती में, जंगल में रहो या बस्ती में, लहरों में रहो या कश्ती में, महंगी में रहो या सस्ती में, पर रहो श्री राम जी के मस्ती में, रहो श्री